उतलंघा न्यूज देखइया जम्मो दर्शक संगवारी मन ला ये उतलंघा के जय जोहार। तो देखो, घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब झन ला। लोकसभा अध्यक्ष ओम बिरला विधानसभा के प्रबोधन कार्यक्रम म नवा विधायक मन ला संसदीय परंपरा के दीन जानकारी। 2 दिन के कार्यक्रम म दूसर राज्य के विधानसभा के प्रतिनिधि मन घलो शामिल होवत हे। लोकसभा अध्यक्ष ओम बिरला ह आज छत्तीसगढ़ विधानसभा में प्रबोधन कार्यक्रम के शुरुआत करत किहिन कि जो विधायक विधानसभा में ज्यादा से ज्यादा दिन तक और ज्यादा से ज्यादा सत्र में मौजूद रहिथे, ओला अपन क्षेत्र के बेहतर ढंग से प्रतिनिधित्व करे के भी मौका मिलथे। लोकसभा अध्यक्ष के कहना रिहिसे कि विधानसभा के नियम और संसदीय परंपरा ला जितना गहराई से जाने के प्रयास करे जाए, ओखर से ही विधानसभा के शक्ति के अंदाजा होथे। केवल अपन क्षेत्र के समस्या के प्रश्न करना और ओखर उत्तर प्राप्त करना ही विधानसभा के कार्रवाई नहीं होए, बल्कि विधानसभा में संसदीय परंपरा ला भी सीखे के काफी महत्व हे। लोकसभा अध्यक्ष के कहना रिहिसे कि अब कागज के कम से कम उपयोग करे जात हे और पूरा प्रक्रिया ला, चाहे लोकसभा हो चाहे विधानसभा, डिजिटल तरीका से प्रस्तुत करे जात हे। उनकर कहना रिहिसे कि पुराना बहस के मुद्दा ला सुन के ही आज के परिस्थिति में नवा सवाल के जवाब तैयार करे जा सकत हे। लोकसभा अध्यक्ष ह छत्तीसगढ़ विधानसभा के कुछ निर्धारित परंपरा के सराहना करिन और कहिन कि एखर से संसदीय लोकतंत्र काफी मजबूत होथे। ए कार्यक्रम में स्वास्थ्य खराब होए के सेती छत्तीसगढ़ विधानसभा के अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह उपस्थित नहीं हो पाइन। एखर सेती उनकर संदेश ला संसदीय कार्य मंत्री बृजमोहन अग्रवाल ह पढ़ के सुनाइन। ए कार्यक्रम म उत्तर प्रदेश विधानसभा के अध्यक्ष सतीश महाना और लोकसभा के महासचिव उत्पल कुमार सिंह ह घलो संसदीय परंपरा के बारे में अपन विचार व्यक्त करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ह रायपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के स्थापना दिवस के समारोह म कहिन कि कृषि वैज्ञानिक मन के प्रयास के सेती लगातार आगू बढ़त हे छत्तीसगढ़। मुख्यमंत्री विष्णुदेव घलो शामिल रिहिस। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़, राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन और मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज रायपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के 38वां स्थापना दिवस समारोह म शामिल होइन। ए मौका म उपराष्ट्रपति ह उहां लगाए गे स्टॉल मन के निरीक्षण करिन। कार्यक्रम म कृषि मंत्री रामविचार नेताम घलो मौजूद रिहिन। उपराष्ट्रपति जगदीप धनखड़, राज्यपाल और मुख्यमंत्री ह विश्वविद्यालय परिसर म मौलश्री के पौधा लगाइन। ए मौका म उपराष्ट्रपति जगदीप धनखड़ ह कृषि स्टार्टअप से संबंधित बायोटेक और कृषि विज्ञान केंद्र डहार ले लगाए गे स्टॉल मन के खासतौर से सराहना करिन। कार्यक्रम ला संबोधित करत मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि उपराष्ट्रपति के छत्तीसगढ़ प्रवास से इहां के किसान मन ला निश्चित रूप से लाभ होने वाला हे। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के शिक्षक, वैज्ञानिक और छात्र मन अपन 38 साल के कार्यकाल म क्षेत्र में कृषि के विकास म महत्वपूर्ण योगदान करे हें। संगे संग विश्वविद्यालय ह कृषि शिक्षा अउ अनुसंधान के अलावा कृषि के प्रचार प्रसार में भी बहुत विशेष काम करे हे। काबर के विश्वविद्यालय डहार ले विभिन्न फसल के 160 से ज्यादा किस्म विकसित करे गे हे। एमा 100 से ज्यादा किस्म आधुनिक तकनीक म आधारित हे। कार्यक्रम म उपराष्ट्रपति छत्तीसगढ़ के कृषि विकास के खासतौर से सराहना करिन और किहिन कि छत्तीसगढ़ के विकास में यहाँ के कृषि के विशेष योगदान हवय। कार्यक्रम ला कृषि मंत्री रामविचार नेताम ह घलो संबोधित करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। जगदलपुर के मरेगा म एफएम रेडियो स्टेशन के रिले सेंटर ला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह वीडियो कॉन्फ्रेंस के माध्यम से करिन शिलान्यास। पूर्व सांसद दिनेश कश्यप रहिन हे मौजूद। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह आज जगदलपुर के मारेंगा स्थित आकाशवाणी म 10 किलोवाट के एफएम रिले केंद्र के शिलान्यास करिन। वीडियो कॉन्फ्रेंस के जरिए शिलान्यास करे के दौरान प्रधानमंत्री ह एखर से छत्तीसगढ़ के विकास के गति ला तेज होए के भरोसा दिवाइन। ए कार्यक्रम म बस्तर क्षेत्र के पूर्व सांसद दिनेश कश्यप और जिला पंचायत सदस्य रेतुराम बघेल घलो मौजूद रिहिन। ये दोनों जनप्रतिनिधि मन विश्वास जताइन कि यहाँ एफएम रेडियो के रिले सेंटर बने से ग्रामीण लोगन मन ला केंद्र सरकार के जानकारी और समाचार उनकर बोली भाखा म सुने के मौका मिलही। आकाशवाणी एफएम ट्रांसमीटर 10 किलोवाट का खुलने जा रहा है और वनांचल क्षेत्र के होने के नाते यहाँ के जो लोग हैं, जो कूली मजदूरी भी करते हैं, खेती बाड़ी भी करते हैं, बांस कमाते हैं, अनेकों प्रकार की योजनाओं का जो है लाभ लेकर के जो है ना आगे बढ़ने का कोशिश लगातार बस्तर, नारायणपुर, दंतेवाड़ा, कोंटा, इन सब क्षेत्रों में जो आकाशवाणी का जो काम है वो आगे बढ़ेगा और यहाँ के लोगों को जो जीविकोपार्जन के लिए जो भी सरकार के द्वारा वो किया जाएगा, उन सब का लाभ उनको मिलने वाला है। और उस लाभ के माध्यम से अनेकों प्रकार की योजनाओं को लेकर के वो अपने काम में लग सकते हैं और उनकी आय भी हो जाएगी और आय में वृद्धि भी हो जाएगी, उनका जीवन भी अलग प्रकार का रहेगा। आकाशवाणी एफएम ट्रांसफार्मर 10 किलोवाट का आज हमारे देश के प्रधानमंत्री के द्वारा उद्घाटन किया जा रहा है और हमारे क्षेत्र के लोगों को, किसान को, गरीब को, हर किसी को इसका फ़ायदा मिलने वाला है। लगभग 150 किलोमीटर के दायरे पर इस आकाशवाणी के माध्यम से लोगों तक पहुंचेगी और हमारे लोगों को इस क्षेत्र में, जंगल एरिया है, वहाँ पर भी आज यहाँ उद्घाटन के होने से हमारे मोदी जी के द्वारा बहुत ही बढ़िया इस क्षेत्र के लोग को विकास होगा और इस क्षेत्र के लोग को लाभ मिलेगा। ए मौका म पूर्व सांसद दिनेश कश्यप ह किहिन कि इहां गोंडी बोली में प्रादेशिक समाचार शुरू होए के बाद अब एफएम रेडियो के भी रिले सेंटर शुरू हो गे हे। एखर से प्रधानमंत्री के मन की बात कार्यक्रम ला भी अब जगदलपुर के अंदरूनी इलाका म प्रसारित करे में सुविधा होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मुख्यमंत्री विष्णुदेव साय खनिज विभाग के समीक्षा बैठक म किहिन कि जिला खनिज न्यास के पैसा ला खनिज क्षेत्र म विकास करे में सबले पहिली खर्चा करना चाही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन हे कि जिला खनिज निधि के राशि के उपयोग खनिज प्रभावित क्षेत्र के बुनियादी विकास में किया जाना चाहिए। शिक्षा, स्वास्थ्य, पेयजल जैसे मूलभूत जरूरत ला पूरा करे बर डीएमएफ यानी खनिज न्यास के पैसा के उपयोग होना चाहिए। खनिज विभाग के समीक्षा बैठक में मुख्यमंत्री ह किहिन कि अधिकारी मन ला वो क्षेत्र के जानकारी पता करना पड़ही कि कौन खनिज प्रभावित क्षेत्र में कौन चीज के कमी हे और जिला खनिज न्यास के पैसा से वही विकास के क्षेत्र में सबसे ज्यादा धन खर्च करे जाही। उनकर कहना रहिस हे कि खनिज प्रभावित क्षेत्र में लोगन मन ला शिक्षा, स्वास्थ्य, रोजगार सहित बुनियादी जरूरत प्राप्त करे में काफी कठिनाई के सामना करना पड़थे। यही बात ला ध्यान में रख के जिला खनिज न्यास के पैसा के वो क्षेत्र के विकास म खर्च किए जाना चाहिए। उनकर कहना रहिस हे कि खनिज प्रभावित क्षेत्र में विकास करे बर एक निश्चित कार्य योजना बना के वहाँ कार्य करे जाए तो अच्छा परिणाम मिल सकत हे। मुख्यमंत्री ह किहिन कि छत्तीसगढ़ में सोना, हीरा, लिथियम, यूरेनियम, ग्रेफाइट, कोयला सहित अनेक प्रकार के खनिज पर्याप्त मात्रा में मौजूद हे। एखर से राजस्व के प्राप्ति भी होथे और छत्तीसगढ़ के विकास बर एक बुनियादी संरचना भी मौजूद हे। एखर सेती एखर अच्छा से अच्छा उपयोग जरूरी हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। मुख्यमंत्री विष्णुदेव साय पुराना पुलिस मुख्यालय में वरिष्ठ अधिकारी मन के लीन बैठका। नक्सली समस्या के संग दूसर मुद्दा के समाधान के ऊपर करिन हावे चर्चा। गृह मंत्री संगे संग उप मुख्यमंत्री विजय शर्मा ये बात के जानकारी दीन हावे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन नवा सरकार के गठन के बाद पहली घांव पुलिस विभाग के समीक्षा बैठक करिन। ए बैठक म मुख्यमंत्री के संगे संग गृह मंत्री अउ उप मुख्यमंत्री विजय शर्मा घलो शामिल होइन। पुराना पुलिस मुख्यालय म होए बैठक म केंद्रीय गृह मंत्री के आगमन के संगे संग प्रदेश में नक्सल समस्या ला समाप्त करे के विषय ऊपर विचार करे गिस। ए मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि केंद्रीय गृह मंत्री के दौरा के समय में राज्य सरकार के गृह विभाग के का तैयारी हे, इहां नक्सल समस्या के का स्थिति हे और केंद्रीय सुरक्षा बल मन के कैसे सदुपयोग करे जाथे, ए संबंध में अधिकारी मन ला पूरा जानकारी होना चाहिए, ताकि केंद्रीय गृह मंत्री के सामने में विश्वास के साथ में प्रस्तुति करे जा सके। ये बैठक में उप मुख्यमंत्री और गृह मंत्री विजय शर्मा के कहना रहिस हे कि छत्तीसगढ़ म अब नक्सली समस्या अपन समापन के दौर से गुजरत हे, काबर कि केंद्रीय सुरक्षा बल और राज्य पुलिस के तालमेल के कारण बस्तर क्षेत्र में भी नक्सली मन के गतिविधि काफी कम हो गए हे। भारत में 150 साल पुराने कानूनों के माध्यम से, वो कानून जो ब्रिटिश संसद में पास हुए थे, उसी से पूरा भारत के ये प्रक्रियाएं गवर्न हो रही थी। उसमें आईपीसी है, इंडियन पिनल कोड है, क्रिमिनल प्रोसीजरल कोड है, इंडियन एविडेंस एक्ट है। उन तीनों के समानांतर भारतीय आत्मा को ध्यान में रख करके और भारतीय सदन में प्रस्ताव पारित करके कानून केंद्रीय स्तर पर बने हैं। वो कानून लोकसभा, राज्यसभा में पारित होने के बाद राष्ट्रपति जी का हस्ताक्षर भी उसमें हो चुका है। उस कानून की पूरी जानकारी सबके साथ हो, विभाग में भी हो और उसकी पूरी एक कार्ययोजना बना करके विभाग में प्रशिक्षण भी उसका होना पड़ेगा। उसके संदर्भित इतने आधुनिक तरीकों को रख करके उन कानूनों को बनाया गया है कि बहुत सारे संसाधन, बहुत सारी प्रक्रियाओं को ठीक करने के लिए बहुत सारा काम करने की आवश्यकता होगी। उन पूरी कार्य योजना को बना करके विभाग ने आज माननीय मुख्यमंत्री के समक्ष उसको रखा है। माननीय मुख्यमंत्री जी ने देख करके ये कहा है, आश्वस्त किया है पूरे विभाग को, आप पूरी ताकत से कोशिश करें, किसी बात की कमी नहीं होगी। नक्सल ऑपरेशन एक शाश्वत विषय बना हुआ है अभी, और उन सारी बातों पर माननीय मुख्यमंत्री जी सदैव संजीदा रहते हैं। हमारे आदरणीय केंद्रीय गृह मंत्री महोदय का भी 21 तारीख को आना है। उन्होंने जिन विषयों पर तैयारियों के लिए कहा है, उन विषयों की भी आज चर्चा हुई है, उस पर अच्छी तैयारी हुई है। उनकर कहना रहिस हे कि अवइया दिन म केंद्र सरकार के सहयोग से छत्तीसगढ़ के बस्तर इलाका म नक्सल समस्या ला पूरी तरह से समाप्त करे बर गंभीर प्रयास आगे भी जारी रही। संगे संग बस्तर क्षेत्र म विकास के कार्य ला तेज करे जाही, जेकर से उहाँ के युवा मन नक्सल संगठन से जुड़े बर दो बार सोचे और मुख्य धारा में शामिल होकर के अपन और समाज के विकास के तैयारी करें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री मनसुख मंडाविया महामाया मंदिर म झाड़ू लगा के स्वच्छता अभियान के करिन हावे शुरुआत। उप मुख्यमंत्री विजय शर्मा अउ सांसद सुनील सोनी घलो रहिन हावे शामिल। केंद्रीय स्वास्थ्य और परिवार कल्याण मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया ह आज राजधानी रायपुर के पुरानी बस्ती स्थित महामाया मंदिर म दर्शन करके विधि विधान से पूजा अर्चना करिन। ये मौका म केंद्रीय मंत्री डॉक्टर मांडविया ह महामाया मंदिर परिसर में झाड़ू पोछा लगा के मंदिर परिसर के स्वच्छता अभियान के शुरुआत घलो करिन। स्वच्छता अभियान म उप मुख्यमंत्री विजय शर्मा, वन मंत्री केदार कश्यप, वित्त मंत्री ओपी चौधरी और स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल तथा रायपुर के सांसद सुनील सोनी घलो मौजूद रहिन। महामाया मंदिर परिसर के कार्यक्रम म केंद्रीय मंत्री डॉक्टर मांडविया ह श्री राम जन्मभूमि मंदिर के 500 साल के संघर्ष के गाथा ऊपर आधारित हिंदी फिल्म 695 के पोस्टर के विमोचन घलो करिन। ए मौका म महामाया मंदिर ट्रस्ट के सचिव व्यास नारायण तिवारी ह सभी आगंतुक मन ला चुनरी ओढ़ा के उनकर सम्मान करिन और महामाया माता के चांदी वाला सिक्का स्मृति स्वरूप भेंट करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के खंडवा म राम भक्त मन घर जा जाके देवत हावे प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम के न्योता। अपन अपन घर म 22 जनवरी के दिन राम ज्योति जला के करत हावे निवेदन। मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर जिला के खड़गवां इलाका म स्थानीय राम भक्त मन रोज बिहनिया से उठ के लोगन मन ला रामलला के प्राण प्रतिष्ठा कार्यक्रम के आमंत्रण पत्र बांटत हें। एखर बर इहां के लोगन मन में विशेष उत्साह देखे बर मिलत हे। कड़ाके के सर्दी और शीतलहर के बाद भी बिहनिया 5 बजे से उठ करके राम भक्त मन घर घर जाके लोगन मन ला निमंत्रण पत्र और पीला चावल भेंट करत हें। संगे संग राम धुन गाने वाला राम भक्त मन के टोली पूरा शहर और बस्ती में घूम घूम के पूरा माहौल ला राममय बना दे हवय। ये राम भक्त मन के प्रभात फेरी के भी लोगन मन ला विशेष इंतजार रथे, काबर के प्रभात फेरी के संगे संग एमन मन हर घर जाके लोगन मन ला 22 जनवरी के राम ज्योति जलाए बर अपील घलो करत हें। लोगन मन के इंतजार हे कि अवइया 22 जनवरी के अयोध्या म रामलला के प्राण प्रतिष्ठा होए के बाद ओमन ला भी छत्तीसगढ़ के ननिहाल होए के सेती कोनो न कोनो दिन अयोध्या जाए बर अवश्य मिलही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। लुंड्रा के नवा विधायक प्रबोध मिंज ह अपन क्षेत्र म जनता मन ल धन्यवाद दे बर गांव में जाके करिन हे भेंट। स्थानीय समस्या के जल्दी ले जल्दी समाधान करे के दीन हवे आश्वासन। लुंड्रा क्षेत्र के विधायक प्रबोध मिंज ह अपन क्षेत्र के दौरा करके आज स्थानीय नागरिक और मतदाता मन से मुलाकात करिन और उनकर प्रति आभार प्रकट करिन। बता दन कि प्रबोध मिंज ह हाल ही में होए विधानसभा चुनाव में करीबन 24,000 वोट से जीत हासिल करे रिहिन। एखर सेती आभार प्रकट करे बर आज प्रबोध मिंज ह कुंवरपुर, अमगसी, नरकालो समेत तीर तखार के गांव म जाके उहां के मतदाता मन से भेंट मुलाकात करिन और कहिन कि मोदी के गारंटी के नाम म जौन भी वादा भाजपा सरकार डहार ले चुनाव के दौरान करे गे रिहिस हे, वो हर वादा ला अवइया दिन म पूरा करे जाही। एखर शुरुआत किसान मन ला बोनस दे से हो चुके हे। संगे संग राज्य में 18 लाख हितग्राही मन बर प्रधानमंत्री आवास योजना के भी स्वीकृति दे जा चुके हे। जल्द ही महतारी वंदन योजना के भी शुरुआत होही, जेखर से हर विवाहित महिला ला 1000 रुपये महीना दे के व्यवस्था करे जाही। विधायक के कहना रहिस कि प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, जनमन योजना और दूसर योजना के हितग्राही बन के भी लोगन मन ला अधिक से अधिक संख्या में केंद्र सरकार के कल्याणकारी योजना के लाभ उठाना चाहिए। ये मौका में स्थानीय जनता मन भी अपन विधायक से बात करके उनला समस्या बताइन और उम्मीद जताइन कि ये समस्या के जल्द से जल्द समाधान अवश्य होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। रायपुरा म पूर्व सैनिक मन ह श्री राम लला के प्राण प्रतिष्ठा के सेती करिन हावे राम रसायन यज्ञ। गंवई गांव के भक्त मन ह घलो बहुते मात्रा म शामिल होइन हावे। 22 जनवरी के अयोध्या में श्री राम लला के प्राण प्रतिष्ठा होना हे। एखर सेती छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर में भी विशेष उत्साह देखे बर मिलत हे। इहाँ रायपुरा म पूर्व सैनिक मन राम रसायन यज्ञ के आयोजन करिन, जेमा बड़ संख्या में श्रद्धालु भक्तजन मन बिहनिया ले ही शामिल होइन। ये भक्त मन मिलके भजन कीर्तन के भी आयोजन करिन। एमा तीर तखार के गंवई गांव के लोगन मन घलो बड़ संख्या में आके भगवान राम के आशीर्वाद प्राप्त करत हें। ये मौका म पूर्व सैनिक राजेश पांडे ह किहिन कि करीबन 500 साल के इंतजार के बाद भगवान राम लला के स्थापना अयोध्या म होवत हे। भव्य मंदिर के निर्माण होवत हे। एखर सेती खुशी मनाए बर रायपुर में भी राम रसायन यज्ञ के आयोजन करे गे हे। भक्त मन के कहना हे कि राम लला के प्राण प्रतिष्ठा होए से पूरा देश में सनातन हिंदू परंपरा ला एक नवा सिरा से विस्तार मिलत हे, काबर कि ये मौका दोबारा नहीं आने वाला हे। प्राण प्रतिष्ठा के दिन राम जी के जन्मोत्सव हे, एला भी त्योहार के रूप में पूरा छत्तीसगढ़ में मनाए जाही और हर भक्त अपन घर के सामने राम ज्योति प्रज्वलित करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर। सूरजपुर के कलेक्टर रोहित व्यास ह जनपद पंचायत दफ्तर के करिन हावे निरीक्षण। सदस्य मन ल किहिन कि लोगन मन ल जन कल्याणकारी योजना के दे जाए जानकारी। सूरजपुर के जिला कलेक्टर रोहित व्यास ह आज प्रतापपुर के जनपद कार्यालय के अचानक निरीक्षण करिन। ए मौका म कार्यालय के लेखा, पेंशन, स्थापना और विभिन्न केंद्र सरकार के योजना के शाखा के निरीक्षण करे के बाद कलेक्टर ह उहां स्थापित अधिकारी मन ला निर्देश जारी करिन। कलेक्टर ह किहिन कि कार्यालय के हर शाखा के संचालन बेहतर ढंग से होना चाहिए अउ इहां आने वाला हितग्राही मन ला राज्य अउ केंद्र सरकार के हर योजना के बारे में विस्तार से जानकारी दिए जाना चाहिए। उनकर कहना रिहिसे कि जनपद कार्यालय के ग्रामीण क्षेत्र में विशेष महत्व होथे, काबर कि इहां से ही केंद्र और राज्य सरकार के ज्यादातर योजना के संचालन होथे। उनकर कहना रिहिसे कि ग्रामीण हितग्राही मन ला जानकारी दे बर जनपद कार्यालय के विशेष महत्व हे। एखर सेती इहां के कर्मचारी मन ला हर योजना के बारे में विस्तार से जानकारी खुद भी प्राप्त करना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। त ये रिहिस हमर आज के प्रमुख सोर संदेशा। काली फेर नवा नवा संदेशा लेके मिलबो, तब तक हमर टीम ला दो बिदागरी। जय जोहार। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the काउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनाओ, हमर से जुड़ाओ अउ आगे बढ़ाओ।